जटाटवीगल जल प्रवाह पावित स्थले गले वलम्ब्य लम्बिताम्बुजंग तुंग मालिकाम् डम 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 निनादवाड्डमर्वयं चकार चण्ड ताण्डवं तनोतु नः शिव शिवं जटाकटाः सम्भ्रम भ्रमन् निलिम्पन निर्झरी विलोलविची वल्लरी विराजमान मूर्धनि धग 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 ज्वल ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरत् दिगंत संतति प्रमोद माम मामशे कृपा कटाक्ष धोरिणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगंबरे मनो विनोद में तु वस्तुनि जटा भुजंग पिंगल स्फुरत् फणामणि प्रभा कदम्ब कुंकुम द्रव प्रलिप्त दिग्बधू मुखे मदाम्ब सिंधुर स्फुरत् त्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेखलेख शेखर प्रसून धूलि धोरिणी विधूसरांगि पीठ भू भुजंगराजमालया निबद्ध जाट जूटक श्रियै चिराय जायतां चकोर बन्धुशेखरः ललाट चत्वर ज्वलद्धमञ्जय स्फुरिङ्गभानिपीत पञ्चसायकं नमन्निलिम्पनायकम् सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालीशं पदे शिरो जटालमस्तु नः कराल भाल पट्टिका धग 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 ज्वल धमंजयाधरी कृत प्रचंड पंचशायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाग्र चित्र पत्रक प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिरो मम नवीन मेघ मंडली निरुद्ध दुर्धर स्फुरत् कुह निशीथ नितमः प्रबद्ध बद्ध कंधरः निलिम्प निर्झरी धरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कला निधान बन्धुर श्रियं जगद्धुरं भरः प्रफुल्ल नील पंकजं प्रपंच काली मच्छटा विजंबिकंठ कंधरा रुचि प्रबद्ध कंधरम् स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अखर्व सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विजंभृणा मधुव्रतम् स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयत्वदभिविभ्रम भ्रमद्भुजङ्गमस्फुरत् धग धग विनिर्गमत्कराल भाल हव्यवाढिमि धिमि धिमि ध्वनं मृदङ्ग तुङ्ग मंगला ध्वनि क्रम प्रवर्तित प्रचंड तांडव शिवः दृशद् विचित्र तल्पयोर्भुजंग मौक्तिक स्रजोर्गरिष्ठ रत्नलोष्ठयो सुहृद् विपक्ष पक्षयो तृणारविंद चक्षुषो प्रजामहि महेन्द्रयो समं प्रवर्तयन् मनः कदा सदा शिवं भजे कदा निलिम्प निर्झरी निकुंज कोटरे वशं विमुक्त दुर्मतिः सदा शिरस्थ मंजलिं वहन्
विमुक्त लोल लोचनो ललाम भाल लग्न कः शिवेति मंत्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्। निलिम्पनाथ नागरी कदम्ब मौल मल्लिका निगुम्फ निर्भराक्षरन् मधुश्रिका मनोहरः तनोतु नो मनो मुदं विनोदिनी महर्निशम्। परश्रिय परं पदं तदङ्गजत्विषां च यः प्रचण्डवाडवानलप्रभा शुभप्रचारिणी महाष्टसिद्धिकामिनी जना बहुत जल्पना। विमुक्त वामलोचनो विवाह कालिकध्वनि शिवेति मंत्रभूषगो जगज्जयाय जायतामिमं हि नित्यमेव मुक्तमुक्तमोत्तमं स्तवम्। पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धमेति सन्ततं हरे गुरौ शुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं देहनास्तु शङ्करस्य चिन्तनम्। पूजावसान समये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनमिदं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथ गजेन्द्र तुरंगयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। इति शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमः शिवाय। बाणासुरकृतं शिवस्तोत्रं वन्देश्वराणां सारां च सुरेशं नीललोहितं योगीश्वरं योगबीजं योगिनां च गुरोर्गुरुं ज्ञानानन्दं ज्ञानरूपं ज्ञानबीजं सनातनं तपसां फलदातारं दातारं सर्वसम्पदां तपोरूपं तपोबीजं तपोधनधनं वरं वरं वरेण्यं वरमीड्यं सिद्धगणैर्वरैः कारणं भक्तिमुक्तीनां नरकारणवतारणम् आशुतोषं प्रसन्नास्यं करुणामयसागरम् हिमचन्दनकुन्देन्दुकुमुदाम्भोजनसन्निभं ब्रह्माज्योतिस्वरूपं च भक्तानुग्रहविग्रहम् विषयाणां विभेदेन विभ्रन्तं बहुरूपकं जलरूपमाग्निरूपमाकाशरूपमीश्वरं वायुरूपं चन्द्ररूपं सूर्यरूपं महात्प्रभुम् आत्मनः स्वपदं दातुं समर्थमवलीलया भक्तजीवनमीशं च भक्तानुग्रहकातरं वेदानशक्ता यं स्तोतुं किमहं स्तौमि तं प्रभुम् अपरेच्छिन्नमीशां महो वाङ्मनसो परं व्याघ्रचरमाम्बरधरं वृषभस्थं दिगम्बरं त्रिशूलपट्टिशधरं सस्मितं चन्द्रशेखरम् इत्युक्त्वा स्तवा राजेन नित्यं बाणः सुसंयतः प्राणमेच्छकरं भक्त्या दुर्वासास्य मुनीश्वरः इदं दत्तं वसिष्ठेन गन्धर्वाय पुरा मुने कथितं च महास्तोत्रं शूलिनः परमाद्भुतम् इदं स्तोत्रं महापुण्यं पठेत् भक्त्या च यो नरः स्नानस्य सर्वतीर्थानां
फलमाप्नोति निश्चितम् अपुत्रो लभते पुत्रं वर्षमेकं शृणोति यः संयतस्य हविष्यासि प्रणम्य शङ्करं गुरुं गलत्कुष्ठी महाशूली वर्षमेकं शृणोति यः अवश्यमुच्यते रोगात् व्यासवाक्यमिति श्रुतम्। कारागारेऽपि बद्धो यो नैव प्राप्नोति निर्वृतिम् स्तोत्रं श्रुत्वा माशमेकम् उच्यते बन्धनात् ध्रुवं भ्रष्टराज्यो लभेत् राज्यं भक्त्या माशं शृणोति यः मासं श्रुत्वा संयतश्च लभेत् भ्रष्टधनो धनम् यक्ष्मग्रस्तो वर्षमेकमास्तिको यः शृणोति चेत् निश्चितमुच्यते रोगान् शङ्करस्य प्रसादतः यः शृणोति सदा भक्त्या स्तवराजमिमं द्विज तस्य साध्यं भूत्रिभुवने नास्ति किञ्चिच्च सौनक कदाचित् बन्धुविच्छेदो न भवेत् तस्य भारते अचलं परमैश्वर्यं लभते नात्र संशयः सुसंयतोति भक्त्या च माशमेकं शृणोति यः भार्यो लभते भार्यां सुविनीतां सतीं वरां महामूर्खस्य दुर्मेधो माशमेकं शृणोति यः बुद्धिं विद्यां च लभते गुरुपदेशमात्रतः कर्म दुःखी दरिद्राश्च माशं भक्त्या शृणोति यः ध्रुवं वित्तं भवेत् तस्य शङ्करस्य प्रसादतः इहलोके सुखं भुक्त्वा कृत्वा कीर्तिं सुदुर्लभां नानाप्रकारधर्मार्थं धर्मं च यात्यन्ते शङ्करालयम् पार्षत्प्रवरो भूत्वा सेवते तत्र शङ्करम् यः शृणोति त्रिसन्ध्यं च नित्यं स्तोत्रमनुत्तमम् इति श्रीब्रह्मवैवर्त महापुराणे बाणासुरकृतं शिवस्तोत्रम्। ॐ अथ हिमालयकृतं शिवस्तोत्रं हिमालय उवाच त्वं ब्रह्मा सृष्टिकर्ता च त्वं विष्णुः परिपालकः त्वं शिवः शिवदोऽनन्तः सर्वसंहारकारकः त्वमीश्वरो गुणातीतो ज्योतिरूपः सनातनः प्रकृतिः प्रकृतिश्च प्राकृतः प्रकृतेः पराः नानारूपविधाता त्वं भक्तानां ध्यानहेतवे येषु रूपेषु यत्प्रीतिस्तद्रूपं बिभर्षि च सूर्यस्त्वं सृष्टिजनक आधारः सर्वतेजसां सोमस्त्वं शस्यपाता च सततं शीतरश्मिना वायुस्त्वं वरुणस्त्वं च त्वमग्निः सर्वदाहकः इन्द्रस्त्वं देवराजस्य कालो मृत्युर्मस्तथा मृत्युञ्जयो मृत्युः कालकालो यमान्तकः वेदस्त्वं वेदकर्ता च वेदाङ्गपारगाः विदुषां जनकस्त्वं च विद्वांश्च विदुषां गुरुः मन्त्रस्त्वं हि राजपस्त्वं हि
तपस्त्वं तत्फलप्रदः वाक्त्वं वागधिदेवी त्वं तत्कर्ता तद्गुरुः स्वयं अहो सरस्वती बीजं कस्त्वां स्तोतुमिहेश्वरः इत्येवमुक्त्वा शैलेन्द्रस्तस्थौ धृत्वा पदाम्बुजं तत्रोवाच तमाबोध्य चावरुह्य वृषाच्छिवः स्तोत्रमेतं महापुण्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः मुच्यते सर्वपापेभ्यो भयेभ्यश्च भवार्णवे। अपुत्रो लभते पुत्रं माशमेकं पठेद्यदि भार्याहीनो लभेद् भार्यां सुशीलां सुमनोहरां चिरकालगतं वस्तु लभते सहसा ध्रुवं राज्यभ्रष्टो लभेत् राज्यं शङ्करस्य प्रसादतः कारागारे श्मशाने च शत्रुग्रस्तेति संकटे गभीरेति जलाकीर्णे भग्नपोते विषादने रणमध्ये महाभीते हिंस्रजन्तु समन्विते सर्वतो मुच्यते स्तुत्वा शङ्करस्य प्रसादतः इति श्री ब्रह्मावैवर्त महापुराणे हिमालयकृतं शिवस्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमः शिवाय। अथ द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम्। सौराष्ट्रदेशे विशदे तिलं मे ज्योतिर्मयं चन्द्रकलावतंसम् भक्तिप्रदानाय कृपावतीर्णं तं सोमनाथं शरणं प्रपद्ये। श्रीशैलभृङ्गे विबुधातिसङ्गे तुलाद्रितुङ्गे मुदा वसन्तं तमर्जुनं मल्लिकपूर्वमेकं नमामि संसारसमुद्रसेतुम्। अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम् अकालमृत्योपरिरक्षणार्थं वन्दे महाकालमहासुरेशम्। कावेरिका नर्मदयोः पवित्रे समागमे सज्जनतारणाय सदैव मां धात्रिपुरे वसन्तम् ओंकारमीशं शिवमेकमीडे। पूर्वोत्तरे प्रज्वलिका निधाने सदा वसन्तं गिरिजासमेतम्। सुरासुराराधितपादपद्मं श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। यामे शतङ्गे नगरे तिरम्मे विभूषिताङ्गं विविधैश्च भोगैः सदभक्तिमुक्तिप्रदमीशमेकं श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये।
महाद्रिपार्श्वे च तटे रमन्तं सम्पूज्यमानं सततं मुनीन्द्रैः सुरासुरैर्यक्षमहोरगाद्यैः केदारमीशं शिवमेकमीडे सहाद्रिशीर्षे विमले वसन्तं गोदावरीतीरपवित्रदेशे यद्रर्शनात् पातकमाशुनाशं प्रयातितं त्र्यम्बकमीशमीडे सुताम्रपर्णी जलराशियोगे निबध्य सेतुं विशिखैरसङ्ख्यैः श्रीरामचन्द्रेण समर्पितं तं रामेश्वराख्यं नियतं नमामि यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमाणं पिशिताशनैश्च सदैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि सानम्बमानं भवने वसन्तं मानम्बकं वहत पापवृन्दम् वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये इलापुरे रम्यविशालकेऽस्मिन् समुल्लसन्तं च जगद्वरेण्यं वन्दे महोदारतरस्वभावं घृणेश्वराख्यं शरणं प्रपद्ये ज्योतिर्मयद्वादशलिङ्गकानां शिवात्मनां प्रोक्तमिदं क्रमेण स्तोत्रं पठित्वा मनुज्योतिभक्त्या फलं तदालोक्य निजं भजेच्च इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं द्वादशज्योतिर्लिङ्गैः स्तोत्रं सम्पूर्णम्।